बंधु माने आपणकर जदि कन्या राशि होइथाय तो भिडियोटी को स्किप न करी थरे मात्र शेष पर्यंत निश्चय देखंतु। कन्या राशि व्यक्ति विशेष मानकर जीवन एही पवित्र श्री पंचमी अर्थात सरस्वती पूजा ठारू संपूर्ण भावरे बदलिबाकु जाउछि। कारण ग्रह नक्षत्र मानकर चलन रे एक बहुत बड़ परिवर्तन हेबाकु जाउछि। सबुठारु बड़ कथा हेउछि बुध शुक्र सूर्य एवं मंगल आपणकर पंचम भाव को चलन करिसेंती, जहा फल रे आपणकर भाग्य रे एक बहुत बड़ परिवर्तन हेबाकु जाउछि। गुरु मध्य आपणकर दशम भाव रे नक्षत्र परिवर्तन करिसेंती। आपणक जीवन रे चलीथिबा समस्त दुख कष्ट एवं समस्यार अंत हेबाकु जाउछि। पुनर्बार एही सरस्वती पूजा ठारू आपणकर जीवन को खुशी फेरिबाकु जाउछि। तेबे आसंतु जानिबा एही सरस्वती पूजा ठारू आपणकर जीवन रे कोन सबु बड़ परिवर्तन हेबाकु जाउछि। तेबे एहा पूर्वरु जदि आपणकर मध्य कन्या राशि होइथाय तो भिडियोटी को स्किप न करी शेष पर्यंत निश्चय देखंतु एवं भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करी दियंतु। कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय मां सरस्वती निश्चय लिखंतु। तो बंधु माने पूर्वरु आपणकर स्वास्थ्य रे समस्या देखा देउथिला, मांकर स्वास्थ्य रे मध्य समस्या देखा देउथिला, आपणकर धन जनित समस्या मध्य देखा देउथिला। आपण ऋण नेइथिले किंतु ऋण सुझी पारु नथिले, ऋण करजर भार आपणक उपरे बढ़ी जाइथिला, घर परिवार रे खुशीर वातावरण नथिला, शिक्षा क्षेत्र रे समस्या देखा देउथिला, आपणकर बहुत अजथा खर्च मध्य हेउथिला, समाज रे आपणकर मान सम्मान कम होई जाइथिला, आपण जो भी क्षेत्र रे हाथ देउथिले सेथिरे आपणको सफलता मिली पारु नथिला, परिश्रम अनुसार आपणको आपणकर परिश्रम फल मिलु नथिला, अनेक चेष्टा परे योग्यता थाई मध्य आपणको चाकरीटे मिली पारु नथिला, संतान संतति पई आपण चिंतित थिले, व्यापार वाणिज्य रे मध्य आपणकर लॉस हेउथिला, प्रेम जीवन रे मध्य समस्या देखा देउथिला। तेबे एभली जहा भी समस्या आपणक जीवन रे लागि रहिथिला ताहा एही सरस्वती पूजा ठारू अंत हेबाकु जाउछि। पुनर्बार आपणक जीवन को खुशी फेरिबाकु जाउछि, आपणक जीवन को पुणी थरे खुशी फेरिबाकु जाउछि। बंधु माने चार गोटे ग्रह आपणकर पंचम भावरे लक्ष्मी स्थान रे गोचर करूछंती। पंचम भावटी होइथाय आपणकर शिक्षार भाव, प्रेम जीवनर भाव एवं संतानर भाव, आपणकर बुद्धिमतार भाव। तो जो दंपति माने दीर्घ दिन धरी संतान सुखर कामना करुथिले सेमानंको संतान सुख प्राप्ति हेबो एवं जो मानकर संतान अछंती सेमानंको निजर संतान तरफरु कोनोसी खुशी खबर प्राप्ति होई पारे। कारण शनि मध्य आपणकर सप्तम भावरे रही आपणकर प्रथम भाव को दृष्टि देउछंती, जहा फल रे निश्चित भावरे आपणको संतान सुखर प्राप्ति हेबो। एहा सहित जो मानकर विवाह बयस होई जायथिले मध्य विवाह होई पारु नथिला सेमानंको पई विवाह प्रस्ताव मान आसी पारे एवं विवाह मध्य फाइनल हेबा सहित विवाह मध्य होई पारे। आपण जदि पूर्वरु प्रेम संपर्क रे अछंती तो आपणको आपणकर प्रेम जीवन रे सफलता मिलिबो, आपणको भ्रमण सुख प्राप्ति हेबो, आपणकर प्रेम जीवन रे लागि रहितिबा समस्त समस्या गुड़िक दूर होई जिवो। जो मानकर कथावार्ता बंद होई जायतिला ब्रेकअप आदि होइथिला सेमानंको मध्यरे पुणी थरे कथावार्ता होई पारे, आपणको जीवन को केही नूतन पार्टनर मध्य आसी पारंती, शिक्षा क्षेत्र रे मध्य आपण बहुत अधिक उन्नति एवं प्रगति करिवे, उच्च शिक्षा पाई आपण बाहर को जाई पारंती, मन पसंदर कॉलेज रे आपणकर एडमिशन होई पारे। एही सरस्वती पूजा परे जदि आपणकर किछि कॉम्पिटिटिव एग्जाम अछि, सरकारी स्तर रे किछि परीक्षा अछि तेबे निश्चित भावरे आपणको सेथिरे सफलता मिलिबो। राहु आपणकर षष्ठ भावरे थिबा कारणरो जदि आपण कोनोसी भी प्रतियोगिता रे भाग नेउछंती, क्रीडा क्षेत्र रे अछंती तेबे सेथिरे आपण निश्चित भावरे सफलता लाभ करिवे। शिक्षा क्षेत्र रे आपण किछि ना किछि बड़ परिवर्तन मध्य करि पारंती। एही चारि गोटी ग्रह आपणकर पंचम भावरे रही आपणकर एकादश भाव को देखिबे, आपणकर लाभ स्थान को दृष्टि देबे, जहा फल रे आपणकर आकस्मिक धन लाभ हेबार संभावना बनिबो। पूर्व अपेक्षा आपणकर आय रे वृद्धि हेबो, आपण किछि टंका मध्य संचय करिवे, आपणकर बैंक बैलेंस बढ़िबो, आपणकर फाइनेंशियल ग्रोथ हेबो। जो माने शेयर मार्केट स्टॉक मार्केट एवं ट्रेडिंग रे काम करूछंती
ସେମାନଙ୍କୁ ଆକସ୍ମିକ ଲାଭ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବଡ଼ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କର ସପୋର୍ଟ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ଏକାଦଶ ଭାବଟି ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ପୂର୍ତ୍ତିର ମଧ୍ୟ ଭାବ ହୋଇଥାଏ। ତ ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ଆପଣଙ୍କର ମନରେ ଯେଉଁ ଇଚ୍ଛା ଅଭିଳାଷ ଥିଲା ତାହା ଏହି ସରସ୍ୱତୀ ପୂଜା ପରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଶୁକ୍ର ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ ରହିବେ, ଯିଏ ହେଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଭାବର ଅଧିପତି। ତ ଏହି ସରସ୍ୱତୀ ପୂଜା ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟର ମଧ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସାଥ ମିଳିବ। ଆପଣ ଯେଉଁ ବି କ୍ଷେତ୍ରରେ ହାତ ଦେବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। ଆପଣ କିଛି ନୂତନ କାର୍ଯ୍ୟ, କିଛି ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ କରିପାରନ୍ତି, କିଛି ବଡ଼ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଗୃହରେ କୌଣସି ଶୁଭ ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟର ଆୟୋଜନ ହୋଇପାରେ। ଆପଣ କିଛି ଭୂମି, ଜମି, ପ୍ରପର୍ଟି ଇତ୍ୟାଦିରେ ଡିଲ୍ କରିପାରନ୍ତି। ନୂତନ ଯାନବାହନ କିଣିପାରନ୍ତି କିମ୍ବା ନୂତନ ଗୃହ ଇତ୍ୟାଦି ନିର୍ମାଣ କରିପାରନ୍ତି। ଆପଣ କୌଣସି ଧାର୍ମିକ ସ୍ଥାନକୁ, କୌଣସି ଦୂର ସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ପୈତୃକ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରେ। ପିତାଙ୍କର ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବୃହସ୍ପତି ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ଭାବରେ, କର୍ମ ଭାବରେ ନକ୍ଷତ୍ର ପରିବର୍ତ୍ତନ କରୁଛନ୍ତି, ଯାହା ଫଳରେ ଆପଣଙ୍କର କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ନା କିଛି ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ହେବ। ହୁଏତ ଆପଣଙ୍କର ଟ୍ରାନ୍ସଫର ହୋଇପାରେ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ପ୍ରମୋସନ ହୋଇଯାଇପାରେ। କୌଣସି MNC କମ୍ପାନୀରୁ ଆପଣଙ୍କୁ ଜବ୍ ଅଫର ଆସିପାରେ। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ କାମର ଦାୟିତ୍ୱ ବଢ଼ିବ, ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ବଢ଼ିବ। ଆପଣ ନୂଆ ନୂଆ କାମ କରିବାକୁ ପସନ୍ଦ କରିବେ। ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଥା ହେଉଛି, ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖରେ କୌଣସି ବି ଚାକିରି ବାକିରି ନାହିଁ, ଯେଉଁମାନେ ବେରୋଜଗାର ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ନୂତନ କର୍ମ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ଯୋଗ ବନୁଛି। ସମାଜରେ ଆପଣଙ୍କୁ ମାନ ସମ୍ମାନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣଙ୍କର ଲୋକ ପ୍ରତିଷ୍ଠା ବଢ଼ିବ, ଆପଣଙ୍କର ଲୋକପ୍ରିୟତା ବଢ଼ିବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର କାମ କାର୍ଯ୍ୟକୁ ନେଇ ବିଦେଶ ଯାତ୍ରା ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ବନ୍ଧୁମାନେ, ରାହୁ ଆପଣଙ୍କର ଷଷ୍ଠ ଭାବରେ ଅଛନ୍ତି, ଯାହାକି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଅଟେ। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ମାନେ ପୂର୍ବରୁ ଋଣ କରଜର ମାୟାଜାଲରେ ଫସି ରହିଥିଲେ, ଋଣ କରଜ ଶୁଝିବାକୁ ସକ୍ଷମ ହୋଇପାରୁନଥିଲେ, ତ ଏହି ସରସ୍ୱତୀ ପୂଜା ପରେ ଆପଣ ସମସ୍ତ ଋଣ କରଜରୁ ମୁକ୍ତି ପାଇବେ। ସମସ୍ତ ଶତ୍ରୁମାନଙ୍କ ଠାରୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ମୁକ୍ତି ପାଇବେ। ଶନି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ଥିବାରୁ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ମାନେ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟରେ କିଛି ନା କିଛି ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ହେବ। ଆପଣ କିଛି ନୂତନ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିପାରନ୍ତି। ପାର୍ଟନରସିପରେ ଆପଣ କିଛି ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର କଷ୍ଟମର ବଢ଼ିପାରନ୍ତି, କ୍ଲାଏଣ୍ଟ ବଢ଼ିପାରନ୍ତି। ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ଆପଣ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟରେ ଉନ୍ନତି ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ମାନେ ଅନଲାଇନ କ୍ଷେତ୍ରରେ କାମ କରୁଛନ୍ତି, ଫାଇନାନ୍ସ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଛନ୍ତି, ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଏଗ୍ରିକଲଚର ଲାଇନରେ ଅଛନ୍ତି, ଟ୍ରାଭେଲ ଆଣ୍ଡ ଟୁରର କାମ କରୁଛନ୍ତି, ଏହି ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ସେମାନଙ୍କୁ ଅନେକ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଯେଉଁମାନେ ଟେକ୍ନିକାଲ ଲାଇନରେ ଅଛନ୍ତି, IT ସେକ୍ଟରରେ ଅଛନ୍ତି, କନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ଲାଇନରେ ଅଛନ୍ତି, ଇମ୍ପୋର୍ଟ ଏକ୍ସପୋର୍ଟର କାମ କରୁଛନ୍ତି, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି କରିବେ। କିନ୍ତୁ ଶନିଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଲଗ୍ନ ଉପରେ ରହୁଥିବାରୁ ସମୟ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧା ଭଳି ସମସ୍ୟା, ମାନସିକ ଚିନ୍ତା କିଛିଟା ଦେଖାଦେଇପାରେ। ଏଥିପ୍ରତି ଆପଣ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। କେତୁ ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱାଦଶରେ ଥିବାରୁ ଆପଣ ବହୁତ ଅଧିକ ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ମାନେ ହସ୍ପିଟାଲ ଲାଇନରେ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଅନେକ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତେବେ ଅଧିକ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି କରିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ପ୍ରଭୁ ଗଣେଶଙ୍କର ଆରାଧନା କରନ୍ତୁ। ପ୍ରତି ବୁଧବାର ଦିନ ଆପଣ ଗୋମାତାଙ୍କୁ ସବୁଜ ଚାରା ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଆପଣ ହନୁମାନ ଚାଳିସାର ପାଠ କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆପଣ ଉଦିତ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଉନ୍ନତି ଆସିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ, ଏହା ହିଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ